बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, नारायण, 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 हरि ओम, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्, मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्, मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तवारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। दाता रणपति महाराज की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राम श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय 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 राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीता राम बोलो सीता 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 राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। गौरी शंकर सीता राम। गौरी शंकर सीता राम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। श्री राम जय राम जय जय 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 राम। श्री राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। हरि ओम। तो धर्म प्रेमी बंधुओ, कल दा श्रीमद् भागवत महापुराण दी कथा शुरू होई गेदी ऐ इस देव स्थान दे उप्पर। तो एह् कथा 7 दिन चलनी ऐ। भागवत कथा जींदे बंदे गी बी तारदी ते मोए दे बंदे गी बी तारदी। राजा परीक्षित ने कथा सुनी, उसी मुक्ति मिली। ते धुंधुकारी प्रेत ने कथा सुनी ते उसी मुक्ति मिली। पर भागवत कथा सुनने लेई मते पुण्य दी लोड़ होंदी। आखदे जिसले जीव दे अनेक जन्में दे पुण्य अग्गे आन, फिर उसी भगवान दी कथा सुनने दा मौका लगदा। इस घोर कलयुग दे विच इंसान कोलों पुण्य घट्ट होआ दे, पाप मते होआ दे। ओह् पाप गै असेंगी सत्कर्म कोलों दूर करा दे। तो एह् कथा 88,000 ऋषि मुनियों के बीच सूत जी महाराज सौनक आदि ऋषियें गी कथा सना दे कि हे ऋषियो, आवाज डबल ते नहीं हो रही है? हे ऋषियो, इक समय वेद व्यास भगवान ने सरस्वती नदी दे किनारे बद्रीनाथ कोलू उप्पर तपस्या कीती। तपस्या करियै जिसलै उंदा अंतःकरण शुद्ध होई गेआ, पवित्र होई गेआ, फिर उंदे अंदर इक शक्ति जागी, उ'नें 18 पुराण लिखे। जिसलै 17 पुराण लिखी ओड़े, पर उंदे मन गी शांति नहीं मिली। मन उंदा इ'यां भड़की जा दा। शांति बगैर सत्संग दे ते बगैर गुरु दे नहीं मिलदी। वेद व्यास ऋषि ने सोचेआ कि मैं इन्ने पुराण लिखी ओड़े, लेकिन मिगी शांति नहीं मिली। केह् कारण ऐ? तो कारण केह् हे कि अजे गुरुदेव दी कृपा नहीं। जिन्ने धड़ी गुरुदेव दी कृपा नहीं होवे, परमात्मा दी कृपा नहीं होंदी। तो चिंतन करन बेहियै उस सरस्वती नदी दे किनारे। अज्ज बी उत्थै वेद व्यास दी गुफा ऐ, जित्थै बेहियै वेद व्यास ने 18 पुराण लिखे। आखदे, जिसलै चिंतन करा दे हे परमात्मा दा कि हे परमात्मा, मिगी कि'यां शांति मिले, उस्सा समें परमात्मा ने नारद गी भेजी ओड़ेआ। नारद जेह्ड़े ने, परमात्मा हरि दा मन ने। इ'यां इक जोत आई आकाश दे बिच्चा ते वेद व्यास दे सामने इक ऋषि प्रकट होई गे। ओह् ऋषि ही नारद। जिसलै वेद व्यास ने दिक्खेआ कि गुरुदेव आए ने, नारद आए ने, उ'नें प्रणाम कीती। मन बड़ा खुश होया कि चलो कोई साधु मिलेआ, संत मिलेआ, हून मेरा मसला हल होई गेआ, मेरे अंदर जेह्ड़ा संशय ऐ ओह् दूर होई गेआ। तो वेद व्यास ने प्रणाम कीती ने देवऋषि नारद ने पुच्छेआ कि वेद व्यास जी, तुस इक साधु होइयै, संत होइयै चिंता करा दे ओ, केह् चिंता ऐ तुसें? थुआड़ी चिंता दा कारण केह् ऐ, मिगी सनाओ। जे थुआड़े जैसे ऋषि बी चिंता करन लगी पे ते संसार दा केह् हाल होग? उस्सा समें वेद व्यास ने आखेआ, महाराज, मिगी अपनी चिंता निं ऐ, मिगी चिंता ऐ कि परमात्मा दा प्रचार घर घर कि'यां होवे, परमात्मा दी कथां जेह्ड़ियां न म्हल्ले म्हल्ले कि'यां होन, घर घर कि'यां होन, हर बंदा हरि दा नाम जपे, हर बंदा हरि कथा सुने, ईश्वर दा नाम जपे। मैं एह् चाहना, पर मैं 17 पुराण लिखी ओड़े, मिगी शांति निं मिला दी कि बंदा संत कि'यां बनदा, ऋषि कि'यां बनदा। उस्सा समें देवऋषि नारद गी पुच्छा दे वेद व्यास जी कि तुस संत कि'यां बने, एड्डे बड्डे ऋषि कि'यां बने? सारे तुसेंगी देवऋषि नारद आखदे न। तो उस्सा समें देवऋषि नारद ने सनाया कि हे वेद व्यास, मैं ऋषि कि'यां बनेआ, साधु कि'यां बनेआ, संत कि'यां बनेआ? सत्संग कन्नै, गुरु दी कृपा कन्नै, गुरुदेव दी कृपा कन्नै। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां चों रोना पै गया। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां चों रोना पै गया। श्री राधे। हरि बोल, हरि बोल, जय हो। हरि बोल, श्री राधे। श्री राधे, जय हो। तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां न अक्खां, तैनूं तरस नहीं आया ए। रोंदियां न अक्खां, तैनूं तरस नहीं आया ए। रोंदियां न अक्खां, तैनूं तरस नहीं आया ए। सानूं भुल जान वालिया वे, असां बैठे आस लगाई, सानूं भुल जान वालिया वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया। जदों याद हर वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। श्री राधे। हरदम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। हरदम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। सानूं भुल जान वालिया वे, डाढी अग तूं विछोड़े वाली लाई, सानूं भुल जान वालिया वे, डाढी अग तूं विछोड़े वाली लाई। अखियां च रोना पै गया, जदों याद हर वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। जय हो श्री राधे। हरदम देंदे वीर जग विच होका नी, साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी, साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। हरदम देंदे वीर जग विच होका नी, साडे नाल प्यार प्यार पाके दे गया दुख नी। साडे नाल प्यार पाके दे गया दुख नी। नी सानूं भुल जाण वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानूं भुल जाण वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोणा पै गया जदों याद हर वेले तेरी आई। अखियां च रोणा पै गया। भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां च रोणा पै गया। श्री राधे, जय हो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा, तो नारद जी गी वेद व्यास ऋषि पुच्छा दे कि महाराज जी, तुस भगत कि'यां बने? थुआड़े कोल ऐसी शांति कि'यां मिली तुसें? थोड़ी आवाज दे। तो देवऋषि नारद सना दे कि वेद व्यास जी, शांति बंदे गी सत्संग विच मिलदी और गुरु दी कृपा कन्नै मिलदी। मिगी बचपन च सत्संग प्राप्त होया, गुरुदेव दी कृपा होई, जेह्दे कन्नै मैं ऐसा संत बनेआ। तो वेद व्यास ने पुच्छेआ, महाराज जी, तुस मिगी अपनी कथा सनाओ। उस्सा समें देवऋषि नारद वेद व्यास गी कथा सना दे। नारद आखा दे, वेद व्यास जी, पिछले जन्म विच मैं इक दासी पुत्र, बड़ा गरीब घरा दा बच्चा हा। खैर, परमात्मा दे घर ना गरीबी दिक्खी जंदी, ना अमीरी दिक्खी जंदी। परमात्मा दे घर दिक्खी जंदी भक्ति। तो पिछले जन्म विच मैं इक दासी दा पुत्र हा। दासी ओह् होंदी जेह्ड़ी इ'यां लोकें दे घरें कम्म काज करने आह्ली। इक दिन केह् होया, नारद सना दे कि मेरा जन्म होया ते मेरा पिता मरी गेआ। मेरी मां ने मिगी कि'यां पालेआ कि लोकें दे घरें पोचे मारियै, लोकें दे घरें जूठे भांडे मांजियै मिगी पालेआ। तो संत कि'यां बनेआ मैं? इक दिन जिस घर मेरी माता दासी दा कम्म करदी ही, ओह् घर ब्राह्मणें दा। ब्राह्मणें दा घर हा, पूजा पाठी घर हा, उस घरा विच साधु संत औंदे जंदे रौंह्दे, संतें दी फराटी रौंह्दी ही। संतें दा डेरा उस घरा विच, औंदे जंदे संतें दी जमातां रुकदियां। एह् बी कोई कोई घर होंदा, कोई बजुर्गें दा पुन्न होंदा। पिच्छे जेह्ड़े कोई बजुर्ग होन, उं'दी तप होंदा, जेह्दे कन्नै साधु ब्राह्मण घर रुकन। साधु ब्राह्मणें दी घरा च जूठ खिल्लरे, एह् कोई पूर्वजें दा तप होंदा। पिछले बजुर्गें दा तप होंदा। तो आखदे, नारद सना दे कि जिस घर मेरी मां दासी दा कम्म करदी ही, उस घरा च साधु संत औंदे जंदे रौंह्दे। इक दिन इक संतें दी जमात आई। जिसलै संतें दी जमात आई, ते पैह्ले संतें दियां जमातां चलदियां हां। ओह् जिसलै साढ़े ग्रां बिच पुज्जे ते उत्थै संतें गी न्हेरा पेई गेआ, तरकालां पेई गेइयां। संतें इ'यां पिंडा दे बाह्र इक चबूतरे च डेरा लाया, बड़ा दे ख'ल्ल डेरा लाया ते कीर्तन करन लगी पे, भगवान दा नाम जपन लगी पे। कीर्तन करना चाहिदा, नाम जपना चाहिदा। एह् जेह्ड़ा कीर्तन, नाम जप, एह्दे कोलू बड्डा यज्ञ कोई नहीं ऐ। कीर्तन करना, कथा सुननी, भगवान दा नाम जपना, एह्दे कोलू बड्डा कोई यज्ञ नहीं ऐ। एह् भगवान कन्नै मलांदा, इसी गै स्वाध्याय आखदे। साधु बड़ा दे ख'ल्ल बेहियै ग्रां दे बिच, पैह्ले लोक चबूतरे बनांदे हे, उत्थै संत बेहियै भगवान दा कीर्तन करन लगी पे। सारे ग्रां दे लोकें उं'दा कीर्तन सुनेआ। जिस घर मेरी माता कम्म करदी ही ना, उस घर ओह् ब्राह्मण गी पता लग्गा कि साढ़े ग्रां बिच संत आए दे, साधु आए दे, भगवान दा कीर्तन करने आह्ले आए दे। ओह् ब्राह्मण गेआ, संतें गी आखन लगा, "महाराज जी, तुस कुत्थों आए ते कुत्थै जाना?" संत आखन लगे, "अस तीर्थ यात्रा करा दे आं, पर एह् ऐ कि अस प्रयाग जा दे गंगा स्नान करने वास्तै, तीर्थराज प्रयाग, जेह्ड़ा तीर्थें दा राजा, उत्थै जा दे। तो उत्थै जाइयै असें चतुर्मासा करना।" ब्राह्मण ने आखेआ, "महाराज जी, तुसें संत ते चलदे फिरदे तीर्थ होंदे, जिस जगह च बौह्न उस जगह गी तीर्थ बनाई ओड़दे। महाराज जी, तुस मेरे घर गै चतुर्मासा करी लैओ ते इत्थै गै सत्संग कीर्तन करो, मैं थुआड़े लेई कोई भंडारे दा इंतजाम करी ओड़ना।" संतें जिसलै उस ब्राह्मण दी श्रद्धा दिक्खी, उस ब्राह्मण दा भाव दिक्खेआ ते संत मन्नी गे। नारद वेद व्यास भी आखा दे, संत उस ब्राह्मण दे घर टिकी गे, रुकी गे। उस ब्राह्मण दे घर उ'नें संतें चतुर्मासा कीता। चतुर्मासा हाड़ म्हीने दी पुन्नेआ कोलों शुरू होंदा ते कत्ते म्हीने दी पुन्नेआ धोड़ी चलदा। भगवान 4 म्हीने जल विच सैन करदे और इसी चतुर्मासा आखदे। एह् चतुर्मासे च लोक भगवान दा भजन करदे, भगवान दे भजन दा मता म्हात्म होंदा। ते उ'नें चतुर्मासे दी कथा रक्खी ओड़ी, कन्नै नाम जप करना, कन्नै कोई घैंटा 2 घैंटा लोकें गी कीर्तन सनाई ओड़ना, भजन कीर्तन होना, सत्संग होना। तो नारद आखा दे, मेरी मां उस घर कम्म करदी ही, जिसलै सत्संग रक्खेआ ते फिर बिच सेवा भी करने पौंदी। मेरी मां दी सेवा केह् लग्गी? संतें दे जूठे भांडे मांजने, संतें दे कपड़े धोने, एह् मेरी माता दी सेवा लग्गी। ते संत सेवा जेह्ड़ी ऐ, सब तो बड्डी सेवा होंदी महाराज। संत सेवा करने आह्ले गी ईश्वर मिलदा, परमात्मा मिलदा। भगवान ने आखे दा ना रामायण च, "प्रथम भक्ति संतन कर संगा।" संत सेवा भगवान दी कृपा कन्नै मिलदी। जिसी जिसी मिली, उसी भगवान मिले। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा साधां दी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। हरि बोल श्री राधे। हरि बोल। राणा बोली ना मारी मैं ते थक गया। राणा बोली ना लाई मैं ते थक गया। अपने हरि दे रंग विच रंग गया। अपने हरि दे रंग विच रंग गया। अपने गुरां दे रंग विच रंग गया। अपने गुरां दे रंग विच रंग गया। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। हरि बोल। श्री राधे। ताड़ी मारिए। जय हो। जय हो। नाग पटारी भेजिया। राणा नाग पटारी भेजिया। मीरा हार समझ गल पा लिया। मीरा हार समझ गल पा लिया। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। श्री राधे। हरि बोल। जय हो। श्री राधे। जय हो। हरि बोल। हरि बोल। चढ़िया। मीरा अमृत समझ के पी लिया। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। श्री राधे, जय हो। हरि बोल। हरि बोल। रामा बोली ना मारी मैं ते थक गईयां। रामा बोली ना लाई मैं ते थक गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने गोरां दे रंग विच रंग गईयां। ओ अपने गोरां दे रंग विच रंग गईयां। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। हरि बोल, श्री राधे। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल, जय हो। हरि बोल। सर्व संतों की जय। तो मैं सना दा हा कि उस्सै समें नारद सना दे कि मेरी माता, मी निक्का हारा हा ते मिगी उंगली लाइयै ते कथा च लेई जंदी। अजें 5 सालें दा हा मी। संत कथा करा दे हे ते मेरी मां ने उंगली लाना ते मिगी कथा च लेई जाना। कैली कि मेरा इक्को इक्को बच्चा ऐ, जे कुतै बिगड़ी जा ते मेरा जींदे गै जीवन नरक बनी जाना। इस करियै ओह् मिगी कथा च ब्हालदी ही ते आपूं बचैरी कम्म करदी रौंह्दी ही। आपूं बचैरी ने पोचे मारदे रौह्ना, भांडे मांजदे रौह्ना ते मिगी कथा च अग्गें ब्हाली ओड़ना। ओह् जेह्ड़े महापुरुष लोक, संत लोक हन, ओह् कथा करदे हे भगवान दी ते मिगी बड़ा मजा आंदा। क्योंकि जिसले बंदे दा दमाग फ्रैश होवे ना, बच्चे दा फ्रैश दमाग होंदा, उ'नेंगी गल्ल चेता रौंह्दी। ते जिसले बंदा 50 साल कोला उप्पर होई जाए ते ओह्दे ते नट गै टुट्टी गेदे होंदे, उसी ते याद गै कक्ख निं रौह्ना। बस आरती होनी ते उसी इन्ना गै याद रौह्ना, अज्ज रुट्टी केह् बनी दी, बाकी कथा निं। तो नारद आखा दे, मिगी पूरी कथा याद रौंह्दी, क्योंकि मिगी उम्र 5 साल है, मेरी मां ने मिगी कथा च बिठाना, बड़ा मजा आना भगवान दी। जिसी भगवान ने अपना बनाना होंदा ना, उसी कथा दा मजा दिंदा। जिसलै बंदे गी पूजा करने दा मजा आवे, कथा सुनने दा मजा आवे, सत्संग च मजा आवे, समझी लैना भगवान दी कृपा ऐ। ते जे बंदे दा मन ना पूजा बिच लग्गा दा ऐ, ना सत्संग बिच लग्गा दा ऐ, ना कथा च लग्गा दा ऐ, ते समझ लैओ मन पापी ऐ। पापी मन दा कम्म ऐ भड़कना, भड़कना लग्गी रौंह्दी उसी, उसी सत्संग च बी शांति निं मिलदी। तो नारद आखा दे, मिगी बड़ा मजा औंदा हा जिसलै गुरुदेव कथा करदे हे। सिर्फ वेद व्यास गी सना दे कि में संत कि'यां बनेआ, में एड्डा भगत कि'यां बनेआ, में सत्संग सुनियै बनेआ, भगवान दा नाम जप कीर्तन करियै बनेआ। क्योंकि भगवान दा नाम जप कीर्तन करने आह्ला बिल्कुल अंदरा शांत रौंह्दा, अंदर बी ओह्दे मजा रौंह्दा ते बाहर बी ओह्दे मजा रौंह्दा। ते जेह्ड़ा भगवान दा नाम जप कीर्तन निं करदा, ओह्दा अंदर बी दुखी रौंह्दा, भड़कदा, ते बाहरा बी ओह् परेशान रौंह्दा। भगवान दे नाम जप कीर्तन दे बगैरा तुसें गी शांति नेईं मिलनी, क्योंकि आत्मा जेह्ड़ी ऐ परमात्मा दी अंश ऐ। जब तक परमात्मा आह्ले पासै निं जाग, इसी कि'यां शांति मिलग? क्योंकि अंश गै परमात्मा दी ऐ। तुसें दिक्खेआ, जिन्ने धोड़ी नदियां समुंदर च निं मिलदियां, भड़कदियां रौंह्दियां, क्योंकि समुंदर दी अंश होंदियां। अग्नि जिन्ने धोड़ी सूरज च जाइयै मिलग नेईं, इन्ने धोड़ी ओह् बी भड़कदी रौंह्दी। उप्पर आई जंदी ना, अग्ग बालो ते उप्पर आई जंदी। मिट्टी सुट्टो, बट्टा सुट्टो उप्पर ते ओह् ख'ल्ला गी औंदा, क्योंकि मिट्टी दा अंश ऐ। इ'यां गै आत्मा जेह्ड़ी ऐ परमात्मा दी अंश ऐ। जब तक एह् परमात्मा दा नाम नेईं सुनग, परमात्मा दे नाम कीर्तन जप गी नेईं करग, इन्न भड़कदे रौह्ना। ते जिदी आत्मा भड़के उसी कि'यां शांति मिलग? नारद आखा दा, मेरा मन शांत होई गेआ, क्योंकि भगवान दा नाम हा ना, ओह् आत्मा दी खुराक ऐ। आत्मा दी खुराक गै परमात्मा दा नाम ऐ। ते परमात्मा दा नाम जप करने कन्नै, कीर्तन सुनने कन्नै, कथा सुनने कन्नै बंदे गी सुख मिलदा, शांति मिलदी, बंदा अंदरा अमीर होई जंदा। जेह्ड़ा बंदा सत्संगी निं होंदा, बाहरा जिन्ना मर्जी अमीर होग, लेकिन ओह् अंदरा गरीब होग, अंदरा दलिद्री होग। लेकिन जेह्ड़ा सत्संगी बंदा होंदा, बाहरा ओह्दे पल्ले कक्ख निं होग, लेकिन ओह् अंदरा शैहनशाह होग, अमीर होग, पक्की गल्ल ऐ। परमात्मा दा नाम अंदर दी दलिद्रता गी खत्म करदा, अंदर दी गरीबी गी खत्म करदा। तो उस्सा समें नारद आखा दे कि बड़ा मजा आना मिगी कथा च। गुरु महाराज बड़ी शैल कथा करदे हे। एह् मजा आना कथा च, एह् भगवान दी कृपा ऐ, क्योंकि नारद गी भगवान ने अपना बनाना हा ते तां मजा आवा दा हा। ते जे उन्नै अपना निं बनाना होंदा ते मजा कि'यां औंदा? मजा उसी गै देना उन्नै जिसी उन्नै अपना बनाना। तो इस करियै नारद सना दे, जिसलै कथा मुक्कने आह्ली ही ना, ते मेरी मां मिगी केह् करदी ही, जिसलै संत प्रसाद खंदे हे ना, ते ओह् प्रसाद संतें दा बचे दा मिगी खलांदी। वैसे कुसै दी जूठ खानी निं चाहिदी ऐ, ना कुसै दी जूठ खानी ते ना कुसै गी जूठ देनी। जूठ खाने आह्ला, जूठ देने आह्ला प्रेत बनदा, प्रेत बनदा। पर मेरी माता संतें दा प्रसाद मिगी दिंदी ही, संतें दा बचे दा प्रसाद मिगी दिंदी ही। तो इस मौके इक दिन केह् होआ कि मैं संतें दा प्रसाद खा दा हा, गुरु महाराज दी नजर पेई गेई। गुरुदेव ने आखेआ, "बेटा, कोई गरीब बच्चा ऐ, कोई गरीब घरा दा बच्चा ऐ, इसी रुट्टी निं खाने गी लभदी होनी।" उन्नै आखेआ, "बेटा, तूं क्यों एह् जूठन प्रसाद खा दा? तुगी मैं भंडारे च रुट्टी दिन्ना।" तो नारद जी आखा दे, मैं आखेआ, "महाराज जी, मैं इस करियै खा दा कि थुआड़े मुख चों सारी दिन परमात्मा दा नाम दी गंगा बगदी ऐ, थुआड़े मुख विचों सारी दिन परमात्मा दा कीर्तन हुंदा ऐ, इस करियै मैं थुआड़ा जो मजा मिगी थुआड़े प्रसाद बचे दे खाने च औंदा ऐ।" ओह् तो गुरु महाराज ने मिगी चुक्केआ ते गले लाई लेआ। ते बस जेह्दे उप्पर गुरु किरपा होई जाए, ओह्दे उप्पर हरि किरपा होनी ऐ। गुरु किरपा दे बाद च हरि किरपा होंदी ऐ। तां रमायण च दसदा कि गुरु बिन भव निधि तरहि न कोई, जौं बिरिंचि शंकर सम होई। गुरु चरणां विच बਹਿ के कसमां खावांगे, बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। जय हो, हरि बोल। श्री राधे, जय हो। जय हो, हरि बोल। हरि बोल, जय हो। हरि बोल। जय हो। गंढां प्रेम दियां पक्कियां ने। गंढां प्रेम दियां पक्कियां ने। ओ कोई भावें लख तोड़े, असां ला लईयां पक्कियां ने। असां ला लईयां पक्कियां ने। ओ इन्हां गंढां नूं होर भी कस के लावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ इन्हां गंढां नूं होर भी कस के लावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। श्री राधे, जय हो। डूंघा प्रेम दा सागर ए। डूंघा परले गागर ए। परले गागर ए। ओ असां भी अपनी गागर भर लै जावांगे। रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। असां भी अपनी गागर भर लै जावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। निभावांगे, बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। हरि बोल। श्री राधे, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो। जग रुसदा ते रुस जावे। जग रुसदा ते रुस जावे। ओए जग रुसदा ते रुस जावे। जग रुसदा ते रुस जावे। ओ जग दी परवाह कोई ना, मेरा सतगुर ना रुस जावे। मेरा सतगुर ना रुस जावे। ओ असां भी अपना सतगुर रोज मनावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। असां भी अपना सतगुर कदे ना रुसावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुर चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। श्री राधे। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जेड़े सतसंग जांदे ने। जेड़े सतसंग जांदे ने। ओ जीवन अपने नूं तां सफल बनांदे ने। ओ तां सफल बनांदे ने। ओ असां भी अपना जीवन सफल बनावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। असां भी अपना जीवन सफल बनावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। श्री राधे, जय हो। दे वेद व्यास गी कि वेद व्यास जी, जिसलै कथा मुक्कने आह्ली ही ते मी सोचेआ कि इ'नें साधुएं कथा करियै चली जाना संतें, ते मेरा कि'यां गुजारा होग? इसी लगन आखदे। जिसलै बंदा भगवान दे नाम बगैरा नेईं रेही सके, जिसलै बंदे गी कथा कन्नै प्रेम होई जाए, और जेह्दा भगवान दी कथा कन्नै प्रेम ऐ, ओह्दा भगवान कन्नै प्रेम ऐ। तो जिस मौके सोचा दा कि इ'नें संतें कथा करियै टुरी जाना, ते मेरा कि'यां गुजारा होग? मी रोंदा हा कथा च, क्योंकि मिगी कथा दा मंदा लगदा हा, भगवान दा मंदा लगदा हा कि भगवान दी कथा मी कुत्थों सुनङ। तो जिसलै कथा मुक्की, संत विदाई होई, संत जान लगे, तो मैं संतें दे पैर फड़ी ले, क्योंकि मिगी लगन होई गेदी ही भगवान कन्नै। मैं संतें गी आखेआ, "महाराज जी, मिगी कन्नै लेई जाओ, मैं थुआड़ा झोला चुक्की लै करङ, थुआड़ी सेवा करी ओड़ा करङ, मैं थुआड़े दर्शनें बगैरा, थुआड़ी कथा बगैरा नहीं रेही सकदा।" तो जिसलै मैं संतें दे पैर फड़ियै रोआ दा हा ना, ते मिगी कन्नै लेई चलो, ते मेरी मां ने मिगी दिक्खी लेआ। मेरी मां दौड़दी आई, रोंदी रोंदी आखन लगी, "महाराज, मेरा इक्को बच्चा ऐ, इ'यै स्हारा मेरा, जे साधु बनी गेआ, जे थुआड़े कन्नै टुरी गेआ, ते मैं कोह्दे स्हारे रौह्ना?" तो नारद वेद व्यास गी आखा दे, "मेरी मां दी ममता ने मिगी संतें कन्नै नहीं जान दित्ता।" उस्सै मौके संतें आखेआ, "बच्चू, तू अजें नहीं साढ़े कन्नै जाना, अजें तेरा समां नहीं आया, अजें तू अपनी मां दी सेवा कर, क्योंकि मां दी सेवा बगैर तू चली जा ते तेरी भक्ति जेह्ड़ी ओह् सफल नहीं होनी। तू अपने माता दी सेवा कर, जिसलै तेरी माता दी सेवा कर, समां औग तुगी अस फिर दोबारा मिलगे।" तो नारद आखा दे, "मेरी मां दी ममता ने मिगी घर वापस लेई आंदा। मिगी भगवान कन्नै लगन होई गेदी ही, जे मी सौंदा हा ना, ते मिगी सपने बी भगवान दी कथा दे औंदे। जे मी सौना अक्ख लग्गना ते मी कथा सुना दे होना, जे मी जागना ते मेरा ख्याल कृष्ण दे चरणें च रौंह्दा हा। हर समें मैं भगवान राम राम करदा रौंह्दा हा। मेरा ऐसा होई गेआ कि मेरा अंतकरण परमात्मा कन्नै जुड़ी गेदा। इन्ना बराग होई गेआ मिगी, इन्ना बराग होई गेआ कि मेरा कुसै बी चीजा च मन निं लग्गना, ना खाने च लग्गना, ना लाने च लग्गना, ना लोकें बिच लग्गना। मैं ञ्याणें कन्नै बी निं खेलदा, मैं बस कृष्ण कृष्ण जपदा रौंह्दा हा।" तो उस्सै समें केह् होआ कि मी रोज भगवान अग्गें बेहियै आखदा हा, "भगवान, मेरी मां मारी ओड़ो, मां मरग ते मिगी सत्संग मिलग, मिगी गुरु महाराज दे चरणें च जगह मिलग, क्योंकि बाकी ते बेड़ियां तू कट्टी ओड़ियां, इक बेड़ी रेही गेई सिर्फ मां दी।" एह् बेड़ियां न तेरियां जीवात्मा गी। जिसलै जीवात्मा दुनिया च औंदी ऐ ते कल्ली औंदी ऐ। जिसलै मनुक्ख औंदा ना दुनिया च, कल्ला औंदा, उसलै ओह्दा कोई रिश्तेदार निं होंदा, उसलै ओह्दी कुसै कन्नै वाकफी निं होंदी, उसलै सिर्फ ओह्दा रिश्तेदार परमात्मा होंदा जिसलै ओह् औंदा। फिर एह् जीव इस संसार च ऐसा फसदा जंदा, फसदा जंदा, फसदा जंदा, ऐसा जाल बुनी लैंदा, ऐसा जाल बुनी लैंदा कि उस जाल चों एह्दे कोलों निकल निं होंदा। फिर कुतै सतगुरु कृपा करे तो फिर ऐ, नेईं ते इन्ने जाल च फसी ओह् दोबारा 84 दे गेड़ कटदा रौंह्दा, दोबारा जमदा मरदा, जमदा मरदा। जे बंदे गी मनुक्ख जन्म मिलने दे बाद च कुतै सत्संग मिली जाए ते फिर एह्दा कल्याण होई जंदा। अच्छा संत, अच्छा गुरु मिले ते एह्दा कल्याण होई जंदा। ते नारद सना दे, मी रोज भगवान गी आखना, "भगवान, इस्सै जन्म च मी तुगी पाना ऐ, क्योंकि बार-बार मेरे कोल जन्म निं लैन होंदे। एह् संसार दे बिच कोई सुख थोड़े ऐ। इत्थै ते इ'यां जि'यां कोई बंदा खूहा च डिग्गे दा होंदा, ते खूहा च डिग्गे दा बंदा आपूं बाहर निं आई सकदा जिन्ने धोड़ी कोई दूआ निं कड्ढे। एह् संसार बी इक खूह ऐ। इस खूह रूपी संसार चों कड्ढने लेई संत गै आए दे होंदे, संत गै कढदे जीव गी और परमात्मा कन्नै मलांदे।" तो नारद आखा दे, इक दिन परमात्मा ने मेरी आवाज सुनी लेई। मेरी मां 4 बजे धार कड्ढन जंदी ही गवा दी, जिंदे घर मेरी मां दासी दा कम्म करदी ही ना, उंदी गवा दी धार कड्ढन जंदी ही। धार कड्ढन गेई ते कुतै घाऽ दे बिच सप्प ह। जिसलै मेरी मां गेई, सप्पा पर पैर आया, सप्पा ने डंग मारेआ ते मेरी मां मरी गेई। जिसलै मेरी मां मरी गेई ते में उप्परा रोआं ते अंदरा खुश होआं। इ'यां लोक लाज लेई में रोंदा हा ते अंदरा में आखदा हा, "भगवान, हून मेरा कोई रिश्तेदार निं रेहा, मेरा कोई संबंधी निं रेहा, हून मेरा इक्को रिश्तेदार रेही गेआ, सिर्फ बंसी आह्ला, सिर्फ भगवान, उ'ऐ असली रिश्तेदार। उन्न गै जाने दे बाद च मिलना ऐ सानूं। बाकी ते सब कुछ इ'यां झूठ बंदे कन्नै। बंदे दा अपना शरीर अपना निं, ते कुसै गी कदूं बनन लगा एह् कोई, कु'न बना दा एह्दा? इ'यां भुल्ली गेदा बेचारा एह्। भुल्ले दे गै मेरी मेरी करियै ते इस नरका दे गेड़ कट्टी जा दा। तेरा कक्ख निं ऐ, तेरा ही भगवान दी कथा सुना कर, कोई भगवान दा नाम जपा कर, भगवान दा कीर्तन करा कर। उद्धर बंदे दा ख्याल निं जंदा। जिद्धर सच्चाई ऐ उद्धर जा दा निं, ते जिद्धर सड़ा झूठ ऐ उद्धर कलावे मारा दा। इ'यै कारण एह्दा नरक च जाने दा। तो नारद सना दे कि मां मरी गेई, 10-13 दिन में पूरे कीते, क्रियाक्रम कीता अपनी मां दा। फिर में मां दियां अस्थियां लेइयां, जेह्ड़ा मेरा फर्ज हा ओह् में कीता। मां दियां अस्थियां लेइयां, में फुल्ल ले ते गला च पाई ले में परोइयै। फिर में तीर्थें उप्पर चली पेआ कि में मां दियां अस्थियां गंगा पर बाह्नियां न, क्योंकि जिदियां अस्थियां गंगा पुज्जी जान, ओह् स्वर्ग बिच वास करदा। पर गंगा अस्थियां सारें दियां निं पुजदियां, गंगा अस्थियां कुसा कर्मे आह्ले दियां पुजदियां। पापी बंदे दियां अस्थियां गंगा बी निं पुजदियां। नारद आखा दे, में माता दियां अस्थियां लेइयै ते गंगा चली गेआ। गंगा बिच में विसर्जन कीतियां, परवाहियां। फिर में गंगा मां अग्गें प्रार्थना कीती, "हे गंगा मां, मेरी मां गी सदगति देआं, मेरी मां गी स्वर्ग देआं।" तो में प्रार्थना करियै फिर में घर वापस निं आया। फिर में तीर्थ यात्रा पर निकली। बस तीर्थें पर न्हौना ते इ'यां साधु बनियै फिरदा रेहा, फिरदा रेहा। सारे तीर्थ करियै जिसलै में प्रयाग आया, तीर्थराज प्रयाग, उत्थै अग्गें कुंभ चला दा हा। उस कुंभ बिच मिगी उ'ऐ साधु मिली गे जेह्ड़े साढ़े ग्रां कथा करी गे। बड़े अच्छे गुरु महाराज संत, उत्थै बी ओह् कथा करा दे। उ'नें संतें मिगी पहचानी लेआ, में संतें गी पहचानी लेआ। में बस उत्थै कथा सुनदा हा, कन्नै गंगा स्नान करदा हा, कन्नै भगवान दी कथा सुनदा हा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल, श्री राधे। आप बह के रोई। कोई अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। ओ जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। तो एह् भगवान दा कीर्तन, एह् बी भक्ति ऐ। कीर्तन करने कन्नै बंदे दा जीभ पवित्र होंदी, मुख पवित्र होंदा। व्यर्थ बोलने कोलू बेहतर ऐ कि भगवान दा कीर्तन। नारद सना दे कि जिसलै मैं प्रयाग गेआ ते उत्थे भगवान दा कथा कीर्तन चला दी, बस ओह् कथा कीर्तन च मैं बेही गेआ। कथा सुनी सुनी, सुनी सुनी मेरे पाप खत्म होई, मेरा अंतकरण शुद्ध होई। बस जिल्ले बंदे दा अंतकरण शुद्ध होई जाए ते उसी ईश्वर कन्नै मलाप होई जाए। साढ़े अंदर गै मैले न, मैले मन भड़कदे रौंह्दे। नारद आखा दे कि जिसलै कथा सुनदा हा मी, कथा सुनदे सुनदे मिगी इन्ना बराग होई गेआ, इन्ना बराग होई गेआ कि मेरा मन फिर कल्ले रौह्ने गी करदा। एह् बी इक स्टेज ऐ कि जिसलै बंदे गी बराग होई जाए ना, जि'यां मीरां कल्ले रौंह्दी, उसलै फिर बंदा सोचदा ऐ कि इक मी ते इक मेरा गिरधर गोपाल, दूसरा ना कोई। ते मी कल्ले रौह्न लगी पेआ। बस भगवान दा जोरी जोरियै भगवान दा कीर्तन करना, जि'यां हून अस करा दे हे, कदें रोन लगी पौना, कदें नच्चन लगी पौना, एह् भगत दे लक्षण होंदे। कदें भगवान गी जोरी जोरी बाजां मारनियां, कदें चुप होई जाना, कदें रोना, कदें हस्सना, कदें नच्चना, एह् भगत दे लक्षण होंदे। नारद आखा दे, ओह् मेरे च पूरे आई गे। इ'यां मिगी जिसलै शौक आना जोरी जोरियै भगवान गी बाजां मारनियां, "हे मेरे गोविंद, हे मेरे कृष्ण, हे मेरे वासुदेव।" इ'यै आखना कि भगवान, मेरा कदूं मेला होग तेरे कन्नै। इक दिन आकाशवाणी होई, आकाशवाणी होई कि नारद, जिन्ना चिर तेरे शरीर विच साह ऐ, इस जन्म च ते हून तू मिगी नहीं मिली सकदा। कैली कि साह तुगी पूरे करने पौने। पैह्ले कि'यां मिले, पर जिसलै तू शरीर छोड़गा ते दोबारा तेरा जन्म नहीं होग, दोबारा सदा तू मेरे बैकुंठ दे विच वास करगा, सदा मेरे कोल रौह्गा। तो नारद आखा दे, बस मी ओह् भगवान दी आकाशवाणी सुनियै कल्ला गै फिरदा रौंह्दा हा गंगा दे किनारे। इक दिन ऐवें गै मी शरीर छोड़ी ओड़ेआ। कोई कश्ट नहीं होया मिगी शरीर छोड़दे। जेह्ड़े भगवान दा भजन करदे, उ'नेंगी शरीर छोड़दे बी कोई कश्ट नहीं होंदा। पापी बंदे गी बड़ा कश्ट होंदा शरीर छोड़दे। मी ऐवें शरीर छोड़ी ओड़ेआ, शरीर छोड़ियै भगवान दे घर गेआ। अदुआं दा मी भगवान दे घर आं, मेरा ना जन्म होंदा ते ना मरण होंदा। बस अदुआं दा प्रभु दा भगत बनी गेदा। जिसलै वेद व्यास ऋषि ने नारद दी कथा सुनी ते बड़ा आनंद आया, बड़ा मजा आया कि बगैर संतें दे, सत्संग दे बंदा नेईं बनी सकदा भगत भाई। सत्संग गै बंदे गी सत्संगी बनांदा ऐ। तो नारद सना दे, फिर इस तरीके कन्नै मैं संत बनेआ। तो वेद व्यास गी शांति मिली। नारद ने आखेआ, वेद व्यास, हून एह् 18वां पुराण लिख, भागवत पुराण, एह्दे विच भगतें दे चरित्र लिख, एह्दे विच भगवान दे 24 अवतारें दी कथा लिख, एह्दे च भगवान दे भगत अजामल, जिन्ने बी भगत न, ध्रुव, प्रहलाद, इंदी सारें दा चरित्र लिख, तुगी शांति मिलग। तो नारद कोलू गुरु मंत्र लेइयै वेद व्यास ने 18वां पुराण लिखेआ, श्रीमद् भागवत महापुराण, जिदे 18,000 श्लोक न। ओह् जिसलै लिखेआ ते वेद व्यास गी शांति मिली, आनंद आया। वेद व्यास ने स्टैंप लाई ओड़ी कि जाओ, एह् जेह्ड़ा बी कथा सुनग, उसी लोक विच सुख मिलग ते परलोक विच भगवान दे चरणें च जगह मिलग। इस कथा गी सुनने आह्ले गी मुक्ति मिलग। जेह्ड़ा जेह्ड़ा बी इस कथा गी सुनग, ओह्दी आत्मा गी शांति मिलग और उसी सदगति प्राप्त होग। इस करियै भागवत इक ऐसा पुराण ऐ जेह्ड़ा कलयुग दे विच मोक्ष दी गारंटी दिंदा ऐ भाई। राजा परीक्षित दा इतिहास ऐ कि सब तों पैह्ले कथा राजा परीक्षित ने सुनी कि राजा परीक्षित इस भारत देश दा राजा हा, बड़ा अच्छा राजा। लेकिन उसी ब्राह्मणें श्राप देई ओड़ेआ कि जा राजा, तू सत्तें दिनें मरी जागा। तो जिसले मरने दा नां सुनेआ ते फिर रब चेता आई। जिसी मरना याद आ, उसी परमात्मा दा याद आ। जिसी मरना याद नहीं, उसी ईश्वर भी याद आ। राजे गी जिसले मरने दा पता लग्गा ते राजा उस्सा मौके घर बार छोड़ियै ते गंगा दे किनारे आई गेआ, शुक्रताल। उत्थे बेहियै सोचन लगा, मिगी मुक्ति कि'यां मिलग, मिगी भगवान दे चरणें च जगह कि'यां मिलग? तो 88,000 ऋषि मुनि कट्ठे होए। उस मौके राजे परीक्षित गी गुरु दी प्राप्ति होई, सतगुरु मिले। सुखदेव मुनि ने राजे परीक्षित गी भागवत कथा सनाई और सत्तें दिनें च मुक्ति दित्ती। क्योंकि राजा परीक्षित जींदे ने कथा सुनी ते उसी मुक्ति मिली, ते धुंधुकारी भूत बनी गेदा हा, उन्न कथा सुनी ते उसी मुक्ति मिली। एह् कथा जींदे बी मुक्ति दिंदी ते मोए दे बी मुक्ति दिंदी। किते साडी गली वल आ, ओ हारां वालड़िया, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। कुछ सुन के अपनी सुना, बंसरी वालड़िया। कुछ सुन के अपनी सुना, हारां वालड़िया। ताड़ी, ताड़ी। हरि बोल। श्री राधे, जय हो। हरि बोल, जय हो। ताड़ी, ताड़ी। रोज मैं तेरे सत्संग आवां, रोज मैं तेरे सत्संग आवां, रोज मैं तैनूं याद करावां, रोज मैं तैनूं याद करावां। तू किते आया रोज भला मुरली वालड़िया। तू किते आया रोज भला मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, हारां वालड़िया। कुछ सुन के अपनी सुना, बंसरी वालड़िया। श्री राधे। वांगू बोल बिभागे। वांग सुदामा गल नल लाके। वांग सुदामा गल नल लाके। सानू भी गल नल लाओ मुरली वालड़िया। ओ नित सानू भी गल नल लाओ मुरली वालड़िया। ओ नित साडी गली वल आ हारां वालड़िया। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले औसियां पावां। काग उडावां नाले औसियां पावां। साडे भी घर पाओ मुरली वालड़िया। ओ कित साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ ओ हारां वालड़िया। श्री राधे। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। कित सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। कित साडी गली वल आ ओ हारां वालड़िया। हरि बोल। लड़िया। माया रोज बला। मुरली वालड़िया। किते सादी गली वालिया। बंसरी वालड़िया। जय हो। श्री राधे, जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। कल कोलू सवेला कथा शुरू होआ करनी, 1 बजे कथा शुरू होई जा करनी, 4 बजे आरती होआ करनी। तुसें जेह्ड़े 2-4 दिन बचे न, कम्म ते मुक्कने गै निं। कम्म कदें 1000 साल उम्र होई जाग ते तां बी निं मुक्कने। इस करियै जेह्ड़े 2-4 दिन न, एह् टैम दे आई जाना। सवेरे प्रभात फेरी कड्ढनी, भगवान दा कीर्तन, एह् आलस गी परे छोड़ना। तो भगवान दा नाम लैना, पूरे 1 बजे आई जाना, 1 तो 4 बजे धोड़ी कथा होआ करग। जिन्नी सवेला तुस आवा करगे ओ, इन्नी सवेला सत्संग जेह्ड़ा ओह् शुरू होई जा करग। तो इस करियै कथा दे बाद च तुसें पता रोज भंडारा बी ऐ, लंगर पानी बी ऐ, ते ओह् बी चिंता निं ऐ कि तुसें घर जाइयै कुतै बनानी रुट्टी, इत्थै गै खाई लैनी ते फिर दूए दिन इत्थै खानी, क्योंकि कथा दा इक निजम ऐ कि इक्को टैम खानी। केह् लोड़ ऐ घर बनाइयै फिर इत्थै गै खानी। इस करियै सारे खड़े होई जाओ, भगवान दी आरती करी लैओ। ओह्दे बाद च कल्ला कोलू सवेला शुरू होआ करग ते सारे आओ, जेह्ड़े नेईं आवा दे उ'नेंगी बी लेआओ कि चलो भगवान दे घर हाजरी लाचै बाबे दे स्थान। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। प्यारी बंसी है मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं। देख छवि बलिहारी मैं जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली है गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी। जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं। मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी। संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी। ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं। मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो। मेरे मोहन जीवन धन हो। निवास सदा वृंदावन पाऊं। वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। तेरी आरती गाऊं, प्यारे तुमको रिझाऊं। आरती गाऊं, प्यारे तुमको रिझाऊं। तेरी आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं, प्यारे तुमको रिझाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। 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 बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपा देव महाराज की जय। बाबा बिरपा नाथ जी महाराज की जय। बाबा सुरगुल जी महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। मां शक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। ईश्वर का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव। शिव शंभो। सारे बेही जाओ, पैह्लें नवेद लाओ, प्रसाद लाओ, ओह्दे बाद फिर